जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन चैनल अनीश जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ संगवारी हो, आप मन बढ़िया हो। हम हो गए तैयार और रोज के हमर रूटीन हे संगवारी हो कि 9, 9:30, 10 बजे हमन जाथन ऑफिस, सब बेबी ल साथ में लेके जाथन मैं स्कूल। और आज हरे 14 नवंबर बाल दिवस, तो बोल दे अपन फ्रेंड मन ला, जम्मो एकर फ्रेंड मन, संगवारी मन ला बाल दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हे सबो लइका मन ला, है ना। और चल फिर चलथन हमन ऑफिस। ऑफिस में काम के कारण और सब सर मन रथे तो वीडियो शूट करत नहीं बने संगवारी हो। कभू मौका मिलही तो जरूर मैं ह शेयर करहूँ अपन ऑफिस के रूटीन ला। तो चलो फिर हम चलथन ऑफिस। संगवारी हो, गुड इवनिंग। तो अब हो गए हे शाम। सुबह से वीडियो स्टार्ट करे हुए अब सीधा आप मन से मिलत हों मैं ह शाम के 6:30 बजे। तब 6:30 हो गए हे। मैं अभी ऑफिस से आ हूँ और फ्रेश हो गए हूँ, हाथ मुँह धो ले हूँ। अब मोर डेली के काम, खाना बनाना, बर्तन साफ करना, तो करथूँ संगवारी हो। देखो, बर्तन रखाए हे, मैं बर्तन साफ करहूँ। और आज मैं बनाने वाला हूँ सोयाबीन के बड़ी, अभी खरीद के ला हूँ। बहुत, मतलब, बाजार में सब्जी ला हूँ, हे रखाए हे, लेकिन खाए के मन नहीं करत हे। तो मैं बनाहूँ सोयाबीन बड़ी और आलू की सब्जी, बहुत टेस्टी लगथे। तो ये मोर डेली के काम। और प्रिंस देख, आज पूरा टिफिन बचा के लाए हे, पराठा और एप्पल डाले रहे हूँ, काबर के आज उनकर बाल मेला में पूरा नाश्ता वास्ता मिलिस हवे, ओकर स्कूल में होइस हवे बाल मेला, तो नाश्ता करे हवे, तो करन बचा के लाए हे आज, नहीं तो नहीं बचाए हो। तो चलो फिर मैं बर्तन वर्तन साफ करथूँ। झाड़ू लगा चुके हूँ, फ्रेश होए के बाद मैं झाड़ू लगा हूँ। यादेच रहिस मैं ब्लॉग भी स्टार्ट करे हूँ ऐसे करके, तो अब याद आ गई तो चलो ओला कंप्लीट कर ही देता हूँ, अब स्टार्ट करे हूँ तो करके। और चेहरा कैसे लगत हे? अब मैं 6 बजे, 6, 6:15 हो गए रहिस, तब आ हूँ मैं यहाँ ऑफिस से। तो अब चलो बर्तन साफ करके मिलत हूँ आप मन से। संगवारी हो, मैं यहाँ बर्तन साफ कर लेंव और ये देख सकत हो, ये बड़ी ल भी डुबा दे हूँ बनाए बर। ये पूरा भींगे के बाद ना तलबे तब अच्छा लगथे मोला, स्वादिष्ट सब्जी हे बिना तले वाला, एकदम कच्चा कच्चा। हाँ बाबू, बाबू भी सोए रहिस हे, मैं ऑफिस से आए तो अभी उठे हेवे अउ आवत हे रोवत। ये मोर बिना बई हे, सुता दे कि सुलाए। हाँ बता, देख तो फ्रेंड मन देखत हे, देख तो। हाँ नहीं देखे बाबू। हाँ क्या चाहिए? कांदा? तो कल उबाले रहे ना पीड़ी कांदा, तो बचे हे, नहीं खा हे कोई, तो एला मंगत हे प्रिंस सर, तो देथूँ मैं यहाँ छील के ना। ये लो बाबू के लिए कांदा, जाओ फिर पढ़ाई करना ना बाबू। हाँ, और बचे हे एक और, तो मैं खा लेता हूँ। क्या कर रही लड़की? माइस का? अच्छा, चूहा। अच्छा से बनाओ। और कौन, अरे रफ कॉपी में, इसमें मत बनाओ ना, पुराना वाले में बनाओ। पुराना वाले में बनाओ, इसमें नहीं। प्रिंस ढना आगे। और चाहिए का बाबू कांदा? एल ज्यादा ठंडा लागत हे। ए रे, जय जोहार बोल दे। खात हूँ। हाँ? काला खात हस? बोलो कैसे? चलो फिर बनाथन हम खाना। इनकरे बाद हमारे साथ कोई। तो संगवारी हो, देखो मैं बड़ी ला तलत हूँ, है ना? अच्छा से तलही। ये प्रिंस आज ना मोला परेशान कर दे, खाना कहाथे, खाना बने नहीं है संगवारी हो। का करूँ मैं, अभी शाम के आए हूँ तो ये सब चीज़ तैयारी कर ले हूँ, काट के खाना बन गए हवे, सब्जी बस नहीं बने है। फिर जल्दी बनाथों आलू बड़ी के सब्जी और खिलाथों ये लोग खाना। उलपा देथों। खाना खाना कहात हवे, लेकिन का करूँ, अब बने नहीं है तो अब बनही तब खिलाऊँ। आज ही परेशान करत है खाना खाऊँ करके, काबर के दिन में खाए नहीं रहिस, लंच भी पूरा नहीं करे है आज। टिफिन है ना बाबू, कैसे पूरा नहीं किए हो ना? कैसे दिखत रे मोर बाल ह रे बाबा, उतरे रहा तो रे। पहुँची मैं बड़ी के चम्मच चलात हूँ, बड़ी में चम्मच चला लगथे जी ऐसे। आजा, एला पा देथों मैं। देख। हे बाबू, बाबू, आज सर मन बैठ गए रहिन तो 6 बज गए बेटा, नहीं तो खाना बन जाए रहतीस। कुछ कुछ काम रहता है बाबू। स्कूल ले आके ऑफिस में रहिन हे प्रिंस मन ह, शाम के ही ओकर पापा स्कूल से अइसे तब लाल जाथे ला। मन ला मस्ती करत रथे ऑफिस में, है ना बाबू? तुम लोग मस्ती करते हो। आज बाबू के 3 बजे छुट्टी होथे, बेबी के आज 2:30 बजे होगे, बाल दिवस रहिस त। वो भी है स्कूल से ऑफिस में ही आथे, ओकर बाद शाम के स्कूल से आके बेबी ला लाए बर जाथे, तो पापा ह स्कूल से आके। तू पढ़ना रे लड़की, फिर दौड़ रही है, फिर आ गई। चल जा पढ़, पढ़, पढ़ भैया, कल पेपर है तो। बार बार बोले लगथे लड़की ला। जा ना बेटा, तो बार बार बोलना पड़ता है तेरे को। देख, मैं एक हाथ से चम्मच चलात हूँ, पाए हाथ दर्द हो गए मोर। न बाबू, ये बड़ी खाहूँ कहाथे, फिर बिठार देथों, तब बनाहूँ खाना। यहाँ पे सोए रहा ना बाबू। ये दे बाबू कहाँ छुप गे री, कहाँ छुप गे री बाबू हा। झाऊ, झाऊ, झाऊ। बाबू अच्छा छुपथे जी। चल, मैं बना कर ला रही हूँ ना तेरे लिए बड़ा। बड़ी ला बड़ा बोलथे बाबू हा। हाँ, चलो फिर बना के जल्दी खवाथों मैं, हाँ। हाँ, प्लेट में लाहूँ ना। ठीक। तो प्रिंस के मूड ठीक हो गए, मूड ऑफ रहिस ते ह ऑन हो गए, है ना बाबू? अब चटर चटर मारत हे। हाँ। गेम वाला खेलेंगे इसके बाद। हाँ, हाँ। गेम वाला खेले हैं ना? हाँ, गेम वाला खेले हैं स्कूल में। आज बाल दिवस हुआ तो कुर्सी दौड़ हुआ, तो बाबू कौन तो जीता, तो मैं रो दिया बोल रहा था ना। वो ऐसा ऐसा घूम रहे थे, कुर्सी को वहाँ रख दिए और डांस हुआ। उसके बाद तो वो मैं ऑरेंज में नहीं बैठा था। वो है ना, और वो ऑरेंज कलर का, ऑरेंज, नहीं, पिंक कलर का। और क्या क्या हुआ, क्या क्या मिला तेरे स्कूल में, बता दे। और मैं ना ये पिंक कलर का लिया था, ये वाला। ये स्कूल में क्या क्या मिला आज खाने के लिए? खाने के लिए? क्या क्या हुआ, क्या क्या कार्यक्रम हुआ तेरे स्कूल में? कार्यक्रम? एक तो, जल्दी बताओ। कुर्सी दौड़ हुआ और क्या? छोटा सा चॉकलेट दिए और बड़ा सा चॉकलेट दिए। और? और खा लेना। और और स्टॉल नहीं लगा था तुम लोग के स्कूल में? नहीं लगा। कौन बांटे फिर चॉकलेट को? और क्या चिवड़ा कुछ खा रहे थे क्या, पोहा वाला? मेरे मैम बांटे। हाँ, तेरे मैम का क्या नाम है? मेरे मैम का? वही तो मैम है। तो नाम क्या है? मैम बोलते हैं उसको। क्या है नाम? क्या है नाम? क्या नाम है कथे? तो चलो, अब हमर सब्जी बन गए है, देखो। तो संगवारी हो, अब वीडियो ला हम यहीं तक रखथन, एंड करबोन, काबर के अब खाना पीना खाबोन, भूख भी लगत हे। और वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब, मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो, मया दुलार देहू। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कल मिलबोन एक नया वीडियो के साथ।